कहने का तो कह दिया, कितना बजाऊं ढोल। वाह, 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 वाह। एक एक शब्द गए पुरते का अनमोल। बोल। अबे लोग हमारे हरिभक्त पारायण आपणेन आचे प्रकारे समझाय। हा बे। संत महात्मा के, जिसकी विधि चले उतना ही बतलावे। वाह, वाह, वाह। पण गत कसं वेजारेच केदू काई तमेन महाराज? हा। अबाल तम सांभळरेचो। हावडी। संताच्या कोडे का विलंटीचे आडे? आडे, आडे। विलंटीचे आडे म्हणजे संत पडदे आडे बोले भा। हावडी। संत पडदे आडे बोले। पडदे आडे बोले। मरेन को। हा। परिवार गणपतीरो असोच भा। असोच बा। एक महादेवेरो असो परिवार छ। हा बा। ओंधूर परिवारेमा एकेद एक लोक वहिरीच। हा बा। तरी एक मत छ। आपणेमा। हा, बोलो, बोलो भैया, बोलो। हा, बोलो। हा, बोलो, बोलो। बोलो याडी, बोलो। काई घडी घडी भळेवाळी छो काई तम आप? नटकेन तो तेरवी भळी छो, रू विण विण आई। नटकेन भळगी छो आप। थोडा ही घडी घडी भळेवाळी छो, बोलो। बोले ना आपणे, हा, बोलो। बोलो, हमार माई दुजणी। फक्त मुद्दो सांभळो महाराज। हा। मुकाबला वन के नी। हा, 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 हा। वो महाराज मन भांडणो। हा, ई महाराज वन भांडणो। आणि वो महाराज मन भांडणो। हा। तो ये बापून मोक्ष मळ जावस। मग तोर पेलोच के नाको झटका मशीन सात करन। झटका मशीन करन पेलोच के नाको तो। हा, बॅटरी काळे जारेच लोक। हा। सोपा समजायच काय लोक? बॅटरी काळे जारेच, जत वायरच वतच विचकारीच। वतच विचकारीच। हा, बॅटरी। इरे। हा? अब आज कसं वेजारोच? हा? गरीब मनक्यारे माई भारी चरबी आवगी। हा बर। ले जान 12 टाकी, 12 चाकी। आपण आयब कमीच आणि खर्चा जादा कर। खर्चा जादा कररेचा। आपण कमावणी कमीच आणि खर्चा आणि जादा। खर्चा जादा। आपण मोठापणे जादा। हा। बेटा, आपणे कन तो काही छे जादे। हा बर। आपण बडाईपणे माई जादा। बडाई, बडाई मा। ई हानू कररो। ई हानू कररो। म हानू कररो। कतीच काही छे। पण फक्त मुद्दो सांभळन दो महाराज, म पहिलो मुद्दो बोलो तो। हा। वो परिवारे मात्र एकमतीच भा। एकमतीच। अतरा वैरी रेर बाद एकमतीच। हा, पण आपणेम का छे? आपणेम देखो नी तम। ई भजन हानू बोल। आप सवार 20 तारीखेन देखो नी तम। आपण बाप काँग्रेसेम। हा। बेटा बीजेपी। बेटा बीजेपी। बोडी राष्ट्रवादी। बोडी राष्ट्रवादी। हा, पोतो सेना। सैनान। वो मत केचू। पच पच आपण दैना। जाग जाग रे बंजारा जाग माता। जाग दुसरे रे वार। आहा। जाग जाग रे, जाग जाग रे बंजारा जागले तो। आहा, हा। हे लाग मत दुसरे रे लार। जाग जाग रे बंजारा जागले तो। जाग मत दुसरे रे लार। जाग जाग, जाग जाग, जाग जाग बंजारा जागली तो। आहा। हे लाग मत दुसरे रे लार। कतरा कदन वटायची झोरिया। वा भाई वा। यार कतरा कदन याची होळीरो गेरिया। ए छोरा, कतरा कदन वटायची झोरिया। वा भाई वा। कतरा कदन याची होळीरो गेरिया। कोण लोक लगाय सदा। जाग जाग, जाग जाग, जाग जाग बंजारा जाग मातो। आहा, आहा। हा, जाग जाग बंजारा जाग मात। हा, लाग। दुसरे रे लार लाग। वा, वा। अरे, हा। दुसरे लार कतराक लागे वाच। हा, बा। आपण सवे पडगी सवे। सवे, सवे। लोकूर झोरिया वटार आपणेन आदत पडगी, आदत। पडगी। कतराक दन वटावचो। कतराक दन वटावाच। हव रे, हव। आपणेन आदत पडगी, आदत। पडगी, पडगी, रामराव बापू मरण चलेगो। चलेगो। कतराक दन दिल्लीरे माई सवसंत भवने माईती अतरा आवाज काढो। कोई कोनी माने गोर। पण कोई कोनी माने। पण हा आजी आदत आहे पडगी। आपणे कन अतराक छे, अतराक, अतराक। हा। तरी मार दूंगा, अन फाड फाड दूंगा। मारे नी, फाडे नी। मारे नी बी, अन फाडे नी। फाडे नी। जतच वतच। जतच वतच पडे। ना आंग सरके। ना होटो सरके। जत गाडेच नी खुटा। ऊस तटीच। ऊज बडगाच। ऊज बडगाच। हव। ना होटो सरके। म तो कुचो आज काही वैरा काही तोन चढच क मन चढच को। तो काय पण? भजनच वच वाटरोचा। हा। हनु काई छेई ना। कोनी, आपण गती कस वेजार केलू काई? हा। कमावणी कमी वेगी, खर्चा वेगो जादा। ए छोरा। आहा। ए भिया। आपण कमावणी कमी वेगी, खर्चा वेगो जादा। वा भाई वा। करताणी लोक आज वधारे फायदा। बोल भाई बोल। ए छोरा, हा। कमावणी कमी वेगी, खर्चा वेगो जादा। वा भाई वा। करताणी कोरीगार वधारे फायदा। बोल भाई बोल। ए, का बणरोची वेताणी नागर मार लाग दुसरेरे लार। आहा। जाग जाग, ए मामा। जाग जाग, जाग जाग, बंजारा जाग। ए लाग दुसरेरे लार। हाँ, हमारे चालू विषय पर रामधन धुप्पा जाधव, रेवाळ रामधन तांडा, रामनगर तांडा, हमारे साहेब सामती हमेन 51 रुपया दे, भेटी बदल धन्यवाद। सेवाभाया जीता भायारो आशीर्वाद। कमावणी कमी वेगी, खर्चा वेगो जादा, वा। अरे करताणी लोक आज वधारे फायदा। हा। आपणेन सवे का पडगी केदू काई? एक कमार गधा पोस मेलो तो। हा। एक कमार, हा, गधा पोस मेलो। पोस मेलो। जो आपणेन आज लोक पोसरेच महाराज। हा बा। जो आज लोक आपणेन, हा, पोसरेच। तरी कळरो कोनीच। तरी कळरो कोनीच। नीता, हा, हमेन गत कस वेजार केदू, हा बा। बेटा, हा। आज आपण गोरमाटी समाज आपणेन आदत पडगी मोठापणे जादा। हा। आपणे कन काई साचे ते। पण आजी मोठापणो जादा। मोठापणो। ई वाया माई 10 बकरा काटो विय। मग 15 बकरा। मग 15 बकरा काटू बेटा। अन आपणे वाया माई एखादी मोठो मनकी आव जावस। अन भारी कास को, काय नायक तुमचं मंडप बा। काय नायक तुमचं लग्न बा। काय नायक तुमचं लग्न बा। काय नायक तुमचं शेळीचं मटण बाबा। हनु केनी काई? काय नायक तुमचं नंगाण। काय नायक तुमचं सळोई। काय नायक तुमचं देसी दारू बाक्स। मरगो। काय नायक तुमचं डीजे। पत्रे परेर भाटा उकुदेन। बेटा, घरे कने एक वावर वगो तो चालिये। चालिये। पण वाय जोरे माच। वो, हा, वावरन वेचो। वेचो। वाया कमी करो। हा बरं। पण आपण मोठापणो। बेटा, वग जाय तो चालिये। चालिये। पण शान सोगेम रू। पण लटक तो लुंबा वेजारेच। मत रे, मत, मत, मत। हा। आज देख रेचा। हा बरं। आज आपण, आज गत कस वेजारेच केदू। हा, हा। आज हम येन गेते। हा। काल परमेदन मुतखेडे येन गे। गे। ओवडी जास्तीत जास्त आपण गोरमाटी समाज साटे काटेन जावो। हा। पण वो माई दिटे हम। दिटे। दिटे। आखीती देखरेख करतानी बकणोस। दिटे पण आखीम पाणी आवगो। आखीम पाणी आवगो, आखीम पाणी। हा, नानक्याच बाल बच्चा लेले। नानक्याच बाल बच्चा लेलेन ताडी। हानु थंडीरे माई। थंडीरे माई साटा काटरे, हम विचार किदे। हा। म को इंदुरी मा आवडा दशा काईच बा। हवनी। उंदुर दशा केदू काई तमेन। हवनी। हानु 15 दन वायान वेन लागच। हा। अन लगेच बेटा बळून साटा माई। वाट लगा दस। लगेच। लगेच। खाव र। हाव र। आपणो खाय पियाळो समाज गोरमाटी। हा। ई गोरमाटी समाज सोपा छेई। बस काई खाव। खाव। खा। खायला चीज। काई खाव। आपण भोकर एरिया माई गुरुवारेर दन हाट भरावच। हा। गुरुवारेर दन, हा, हाट भरावच। भरावच। खाव। खाव। बदाम खाव। हा? घणोच भाव, कुण खाव? कुण खाव? बस बदाम ना खाते वियो। खाव। काजू खाव। कुण दाडी दाडी जाव? केरकन पिसास। काई खाव? बस वोतरातीच ना वी। काई? दाडी आपण भोकरे माई ताजा ताजा माळवा आचो, ताजा। पिसा लेल तू। माळवा, साहेब, हा। आपण ताजा माळवा आचो भोकरे माई ताजा। ताजा। येत कमीती लेलच आणि एवढी जादा वेचच। हा म्हणे। ताजा माळवा आचो। काई? वेंगण खाव। हा, जीव खजावच। कुण खाव? बस वेंगण ना खाते बी। हा। आलू खाव। हा, गोडा दुखच, उठे जाईनी। काई खाव? बस आलू ना खाते बी। हा। अब याडियो खरोच कतम। हा। तमारे माथे पर एक ओल्डी रच। रच। हाते में एक बकरा रच। हा। आजी काके में एकांदी श्यामायण रच। हा। छोरा एकांदी काके में रचच। खोळेर माई तुरीर फळी रच। रचच। आदो पालो ना आदो फळी। केरी खेतेर सत्यानाश करती आव, तो एकच सरेर जावच। बस तुरीर दाळ खाव। खाव, ॲसिडिटी वच। खाटो पाणी आवच, कुण खाव? बस खावचोच काई? खाव। खाव। सोपा भाव। सोपा भाव। डबल रोटीर भाव। डबल रोटीर भाव। 60 रुपया पाव। 60 रुपया पाव। बायलर, बुमला, बंदरी खाव। येमा आव। म्हणजे ऊ शिकायन आयची काई तू? शिकायन कोनी, वोपरिया जात। हाव, ओरिजिनल चीजे खावा महाराज। हाव। अन खाये पियेवाळो समाज छ। आणि माहिती तमेन कळेवाळो छ। एखादी याडीन पूछ भेना, बगर खोडी माछळी बुमलार खावच काई? कोण? एखादी मासी येऊन। म्हणजे गोरमाटी समाजेन ऊच केळोच महाराज। वा, वा, वा। जाग जाग रो बंजारा जाग माता। जाग दुसरे रे लाल। जाग जाग, जाग जाग, जाग जाग बंजारा जाग माता। ए जाग दुसरे रे लाल। ए, भारी लोक आज वेगे छ रे दुश्मन। भारी लोक आज वेगे छ दुश्मन। अन काटो कुकेन काढे रे आपणेन। येरे सारू, येरे सारू। येरे सारू संधी छ रे आज। माता दुसरे रे लाल। जाग जाग, जाग जाग, जाग जाग बंजारा जाग माता। ए जाग दुसरे रे लाल। हा। म्हणजे तारच वाचू का बोलो? हा। चल वाच लूचू। चालू विषय पर हमारे दिलीप उकला जाधव, रेवाळ रामनगर तांडा, इंद्री सामती 51 रुपया, पुंडलिक प्रेमसिंग जाधव, रामनगर तांडा, इंद्री सामती 51 रुपया, लालसिंग बाबू जाधव, विष्णुनगर तांडा, 21 रुपया, उत्तम फुलसिंग चव्हाण, रामनगर तांडा, इंद्री सामती हमेन 21 रुपया भेटी बदल धन्यवाद। चालू विषय पर हमारे गभा कैलासवासी हमारे शांताबाई बंसीलाल जाधव, राजेश बंसीलाल जाधव, नीताबाई राजेश जाधव, लक्ष्मण राजेश जाधव, अंजलीबाई राजेश जाधव, इंद्री सामती हमेन 101 रुपया भेटी बदल धन्यवाद। चालू विषय पर हमारे, हा, ला, चला। हा, बालाजी सीताराम राठोड, रेवाळ बहराळीकर, ये हमारे साहेबे सामती हमेन, वाह। हा, 101 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। सुभाष हरसिंग आडे, वायवाडी तांडा, चेतनाबाई सुभाष आडे, माजी उपसरपंच वायवाडी, दिलराज, 101 सगळे साहेब सामती। हा, हा। चालू विषय पर हमारे बालाजी सीताराम राठोड बहराळीकर, हमारे साहेब सामती सवारी 201 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। चेतनाबाई सुभाष आडे, माजी सरपंच, उपसरपंच वायवाडी तांडा, दिलराज सुभाष आडे वायवाडी, आत्माताई सुभाष आडे वायवाडी, सेरे सामती हमेन 201 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। चालू विषय पर हमारे यूट्यूब जयदेव उत्तम जाधव, रेवाळ सीतानगर तांडा, ये हमारे यूट्यूब वाले सामती सद्दा, सुखदेव बंजारा वाणी, ये हमारे यूट्यूब ये सामती हमेन 51 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। वा, वा। हा, कारण मुद्दे साम ध्यान दो महाराज। हा, वा। बंजारा समाज सोपा जायचा। आणि नामदेव महाराज आपणेन केन चलेगो। हा, वा। हमार सुभाष महाराज सदा आपणेन सुंदर वाते को। को। जे माहिती नामदेव महाराज को। हा। छोरी कुंवार छ केलागो। हा, वा। पतिरेन सदा कुंवारी ये आणि नवलेरी ढावलेम डोरी। डोरी। और कतराक छोरा छ न कतराक छोरी छ को केलागो। हा, वा। एर अंदाजो छेचा महाराज। हा, वा। ई आध्यात्मिक विषय मांडो महाराज। हा, वा। पण ये माहिती जेटे, हा। पतिरेन सदा कुंवारी। वा, वा, वा। आणि नवलेरी ढावलेम डोरी। डोरी। ई आत्मा कच को पती छ। हा। आणि कुडी कुंवार छ। कुंवार छ। आत्मा, हा, ई पती छ। छ। आणि कुडी कुंवार छ। कुंवार छ। आणि छोवन छोरा आणि छोवन छोरी छ। छोरी छ। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार। हा। आशा, कल्पना, विचार, भली, हा, भुली, भ्रांती, हा, वासना, हा, ये छोरी छ महाराज। छ, छ, छ। जेरे माहिती कुडी आसी नवरी, आत्मा आसे नवरा। नवरा। आणि दोघी जातो निरंतरा महाराज। निरंतरा। ई कच को, हा, सुंदर असो विषय महाराज चलेगे। वा, वा। पण ये माहिती जर दिटे महाराज। हा, वा। जेरो ध्यान आसो। अन वो मनक्यारो मामा वच देखो काई। या बातारी सोबो। अरे वो मनक्यारो याडी वच देखो काई। चलाओ। मुकाबला करा महाराज। हा। आज भी तम देखो, हा। मुकाबला बकम कर रे। ये हानू कत कर रे। तथ्योर मुकाबला करा। ये कचर रेच। हा? कचर रेच, ये हानू कत कर रेच। कोण कचर रे? मग तोन केरो छु काई? हा, कचर रे म्हणजे काय? भजन्या कचर रे, हा। केरो छु काई? पण भजन्या केरो। लढेरो महाराज। हा। पण काहीतरी हिते सारू लढेर छ आपणे। लढेर छ। आपणे ना हिते सारू लढेर छ। हा। अरे कहने का तो कह दिया कितना बजाऊं ढोल। ढोल। आणि एक एक शब्द घाये पुरती के अनमोल। अनमोल। आपण एक एक शब्द कजो आपणे समाजेन पुचायेर छ महाराज। हा बा। नीता आपण दशा कजर तमने के भजने माई के जाऊ छु। जेरो ध्यान आचो। हा, वरो काम आचो। आणि वरो काम सदा आचो। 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 एक हरिपाठे माई, हा। सुंदर असो हरिपाठे माई वर्णन करच महाराज। करच, करच। सुंदर ते ध्यान, वा, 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 वा। उभा विठेवरी, आणि कर्कटावरी ठेवूनिया। वा, वा, वा। तुळशी हार गळा कासे पितांबर। हा। आवडीची निरंतर हेची ध्यान। ध्यान। मकर कुंडले तळपती श्रींनी कंठी कौस्तुभवनी विराजित। वा, वा, वा। तुका म्हणे माझे हेची सरसुख पाहिन श्रीमुख आवडी। देवाच्या दारी उभा क्षणे भरी। वा, वा। तेणे मुक्ती चारी साधविल्या। हा, हा। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा। पुण्याची गणना कोण करे? अरे असोनी संसारी जेव्हा वेगू करी, वा। वेदशास्त्र उभारी बाया सदा। हा। ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुना, द्वारकाचे राणा पांडवा घरी। अरे, हा? लाख खेती कजो कौरव रे दो। रे दो। अन पाच पांडव रे दो महाराज। रे दो रे। जेरे साम ईश्वर मालक छ। हा बा। अरे लाखेती कोनी असे कोटीती रे दो कौरव। हा। पण एक भगवान साथी रे दो महाराज। हा बा। अरे, हा? 100 गद्दार मालक बनेपेक्षा। हा। 100 गद्दार मालक बनेपेक्षा। पेक्षा। एक शाणे मनक्यार कसो आपण बाया वे जाव। हा। पण आपणेन हू कोनी वेरो। आपण मालक बणा केरेच। हा बा। पण मालक हानू बणेनी महाराज। हा, हा, हा। पहिलं खुंदाणू लागच। हा, कच कच खुंदाणू लागच। जेर बाद कसो को मालक बणच। बणच, पण आपण कोनी खुदारे। हा, पण जेरो ध्यान आचो। वरो काम आचो। आणि वरो काम आचो। पण आपणो काम कसो वेजो केदू काई आपण? हा बा। हा, हा। एकी माई नाम, बदी मा बदनाम। अन आचो भलाच आपणे जकान। चलावो भेजो। एकी माई नाम, बदी मा बदनाम। भाई बोल। अन आचो भलाच आपणे जकान। आबा तारी सोबो। ध्यान। तर हमारे चालू पर बळीराम गन्ना जाधव, रेवा देवठाणा, इंद्री समती 21 रुपया, राहुल बळीराम जाधव, देवठाणा, इंद्री समती 21 रुपया, विनायक बळीराम जाधव, रेवा देवठाणा, इंद्री समती हमेन 21 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। पियुष संदीप राठोड, रेवाळ देवठाणा, इंद्री समती हमेन 21 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भारो। काय आगो भ्या? जायद। जो छ ठीक छ। रे दो, रे दो। हा। वही, वही बाग साकड गेस मनक्या। म्हणजे महाराज म्हणा 18 कोणती काहीच? कोनी, कोनी। दारी, हा। ए नामेती कजो हजारो लोक तरगेच महाराज। वा, वा, वा। आणि येती तमाम तरेवाच। हा। पण नाम लेणू गरजेच। वा। पण हमेन नाम लेणू ही कटाळा आरोच। हा बडी। नाम लेणू। बापू बोलो मत नी, जाय दो नी, आपण न चालो तो चालो। नट, नट केन दाबरेच आणि भेट नी करे। केवढी तरी। आप रे दो। जो सजो को तम जायवाळ गचप गचप जाओ। आणि तम जो जाओ जो बाग सेलन गचप चले जाओ, वन को मत भियान। हा। कारण आपण समजन लेरच महाराज। वा, वा, वा। समजन लेरच। लेरच। हावनी। मुकाबला बकम करलिदो नानक्या वय माई। हावनी। नानक्या वय माई। मुकाबला खोटो बोलो, खरो बोलो, बकम मुकाबला करलिदो। करलिदो। पण आज समाज हेते करता वाते छ महाराज। केमा काई जको वळख लिदे। वळख लिदे। हावनी। अन आपण खरो खोटो कसो का आज वळखन लेरच। हावा। आज वळखन लेरच। लेरच, पण आचो। आचो। आणि भला। भला। नेकी माई नाम छ। हा, बदी मा बदनाम। अन बदी मा बदनाम छ। हावर। आचो भला आपणे कन छ। हावर। तारे जीवेरो छी र शिल्पकार। यान खरो छी का खोटो तू करला विचार। ए छोरा, लगावा मुंडो कामा पाटोरा। कामा पाटोरा। खर बात केन के भिया? हा? चालेल तू। ध्यान मत देऊ। तू भिया सामत जो। बोर जवारी। हा। अन खर बात केन चाले? हा, भियान सांभळे तो सांभळे, बाई सांभळरीच, होडी मुंडो करन बोलू कर। हा। हा। वही बात बरोबर छ। हा। अन खर बात केदू याडी। वा। ई बाक्सेर आवाज का कोनी यार, खर बात केदू काई तो। मारो मनाच कडापो कारोच। हा। म बडाई करतानी कोनी केरो। हा, हा। आज, हा, ये तो जो जिलकरी छे, जिलकरी। वा, वा, वा। ये सोपा जिलकरी छे। हा। आज, हा, भारत देशेम न वळकेवाळो वळकच ये। हा। नटकेन, हा, मारो काई भाग्य छ न काई नको। हा। पहिलो ये हरिभक्त पारायण शेषराव महाराज दरे सरसमकर। वा, वा, वा। मार विकास मामा सगो छ। हा। ओन वजाळेम काढो। हा। ओर लार लार मार विकास मामा कच को सीनू मामान खिचो। खिचो। खिचेर बाद। हा। ओर लार काई दन रिदे। रिदे। रेर बाद। हा। मारो काई नसीब भाग्य छ कोन काई नको। वा, वा। म किचडेम पडो तो, किचडेम हानू गंदा रतो। हा, बडी। अन मन वजाळेम लावाळे देव जिलकरीच। बाक्सा कावडेच केदू काई? हा। इंदुर आवाजेम देखो टकाटक आज भी, आज भी। हा, बडी। हानू सारंगी आरी सारंगी। अन ऊच फरक रत मेन वळख लेणो। कना सेरा सेरान काटो काढेची गो दोईरो। म्हणजे, म्हणजे? कतराक सेराईची सारी देशेम सेरा सेरान मार नाको। सेरार काई छे ना। आठ दनेम दी दाड। म्हणजे मोठापणो काई करेर गरज छे। म्हणजे, हा, मनक्यार कलर ऊपर वळख जावच, कला केरी कोई चोरेनी। हा, हा, हा। कला, हा, केरी कोई चोरेनी। चोरेनी, चोरेनी। पण हमार गत कसे वेजारीच? कस? तारे जीवेरो तू छी शिल्पकार। कार। पण तारे हातेम छ विचार। विचार। तार हातेम विचार छ महाराज। हवरे, तोन कु वागेरच अन कु रेरच तारे हातेम छ। अच्छा, अच्छा। पण हमार हानू छेचा। हा। हमारो। हमारो। ये आळीम जर घुंडी काढन चाले। लारे आळीम घुंडी वाट लगा then, वाट लगा दे सर। अतरा लोक हुशार वेगेच। हा, पण आपणेन कत कळरोच। पण मोठापणा करेर जमानो, हाव, छेचा महाराज। छेचा। पण नानक्यापणाती जमान जगेरच। वा, वा, वा। लहानपण देग देवा, मुंगी साकरेचा। मुंगी साकरेचा रवा। रवा। जेरो ध्यान आचो। कामा पाटोरा। जेरो ध्यान आचो। कामा पाटोरा। नानक्या बोला केरो भजनेर माई। अन मार्ग मळेनी रा तमारे साई। तर हमारे चालूष्य पर बालाजी सीताराम राठोड, रेवाळ तलाठी बराळी, हमारे तलाठी साहेब सामती हमेन 101 रुपयाचे भजने पर भेटी बदल धन्यवाद। सुरेश तुकाराम राठोड, उपसरपंच बरमेश्वर तांडा, बंसीलाल उमला जाधव, जमाई दोईरे सामती हमेन 101 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। दिनेश चंपत जाधव, देवठाणा, 11 रुपया। गोविंद गणेश राठोड, आमठाणा, 21 रुपया। भुलाबाई गोविंद राठोड, आमठाणा, 21 रुपया। सुरेंद्र गोविंद राठोड, आमठाणा, 11 रुपया। देवीदास नारायण जाधव, देवठाणा, 11 रुपया। सुरेखाबाई देवीदास जाधव, देवठाणा, 11 रुपया। सपनाबाई देवीदास जाधव, देवठाणा, 11 रुपया। परमेश्वर देवीदास जाधव, देवठाणा, 11 रुपया। रूपालीबाई देवीदास जाधव, रेवाळ देवठाणा, 11 रुपया। शिल्पा मोहन जाधव, देवठाणा, सेरे सामती हमेन 11-11 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। संत महात्मा के महाराज, खूप सुंदर असो कचको महाराज विषय मांडन चले गे। आणि मोंदो अतरा काही अभ्यासी छेचा, मन अतरा काही ज्ञान ध्यान काही मालम छेचा, ओंदो कंती शिको होयो छु। काले काले ती भजनेन आयो छु। अन मन 4-5 दनच वेरेच भजन शिको होयो जेन। हा? हा। हा। 4-5 दन हुयेच भजन शिको जेन। अन वंदू कंती शिकन लेवाळो छु। वा। पण समाजेर हितेर वातेच महाराज। हा, रेद भिया, रेद, ऊ बंदच पडगोच आबू। हा, हा। रेद, जो छ जको ठीक छ। कारण समाजेर विषयच महाराज। हा। पण जेरो ध्यान आचो, वरो काम आचो। अन वरो काम आचो। हा बा। अन काम कसो कराचा महाराज? नेकी माई नाम छ भजी मा भजनाम। आचो बोला रे जगत। अंकुश बोला। अरे गावडी रे ओढे पर जंजोळा रे रात। याना दूध थोडं तारी उतो लोई ना पिवास। ई खरं जग कोण तेरा तारा तारा रे। बोलो बाला के। हमारे चालू विषय पर रवि बंसी चव्हाण, रेवा चितगरी, रंजनाबाई रवि चव्हाण, चितगरी सहपरिवार, सेरे समती हमेन 101 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। खरो खोटो आणि काहीच महाराज। आहा। कबीरदास महाराज को, गावडीर ओढे पर जंझोळा रच। रच। दूध छोडी ताळी उतो लोही न लोही पिवच। न पिवच। पण गावडीर ओढे साहेब। हा? गावडीर ओढे पर। हा। जंझोळाच। अन ओढे माई काहीच। दूध छ। दूध। हा। पडदे आडम दूध छ। दूध छ। अन दुधेर ऊपर, हा, जंझोळाच। छ। पण जना जंझोळा पड जावच। पड जाच। जना पगेट खुंदावच। हा, पचकेसी फुटच। पच ओमायती काई लिकळणू साहेब? हा। दुधे पर बेटोच नी। हा बनी। ओमायती दूधच लिकळणू नी। हा बनी। पण दूध लिकळे नी। लोई लिकळस। ओमायती, हा, लोई लिकळस। हा। धेर आपण अमृते बेटेचा धेर। हा, आपण लोईच पिते हिंडरे। पण लोई पिते हिंडरेच। ओतरातीच कोनी। अमृत। पाणी रे माई कमा। एक भुंगा या ताणी वरो रस पिवास। वा, वा, वा। ई बेटे जेरो ताळाचा। रे, ताळाचा रे। एका नानक्याचा भुंगाया रस पिवाचो। ए मामा, ए मामा, ई बेटे जर विचार चाले, विचार चाले। अफजल दिटे महाराज। हाव। पाणी माई कमळेर झाड छ। छ। पाणी माई, हा, कमळेर झाड छ, आवडा सुंदर कमळ छ। हा बरं। अन आब, हा, एक वडीती बीजेपी छ। छ। आणि एक वडीती काँग्रेस छ। छ। साहेब, हा, मार तांडेरे माई। हा। लढाई वेर न वेती पण वेगी। वेगी। लढाई, हा, वेर न वेती, वेगी। पण वेगी। वेगी। पण दोई असे कलाकार रहो। हा, हा। असे कलाकार रहो, बखमच कलाकार रहो। तार सरीक मार सरीक। असे कलाकार रहो। हा बडी। मुळ्यांगती छोरी कजको, हा, काँग्रेसे वाळ र। हा। मुळ्यांगती छोरी, हा, काँग्रेसे वाळ र। हा बा। अन छोरा बीजेपी रो र। र। छोरा, हा, बीजेपी रो र। र। ओंदुर मॅटर काई रो को मन मालम छेई। हा बडी। पण उ छोरी छोरा एकदम भळगे। हा। वाटे पर, हा, भळगे। भळगे। भळेर बाद। बाद। भळेर बाद। हा बडी। छोरी काँग्रेसेर। हा। अन छोरा बीजेपी। बीजेपी। हा। छोरा काई किदो? हा। हातेरे माई कमळेर फूल ले मेलो। ले मेलो। अन छोरीन काई को झला दिनो हनु। हा। अब ओंदुर काई मॅटर अन काई नको मन काई मालम छेई। हा बडी। उ छोरा जना छोरी हनु कमळ झलायो। झलायो। छोरी विचार किदी। हा। एन कनाई बोली कोनी चुक लागो। हा। एन कनाई चाली कोनी चुक लागो। दिटी कोनी चुक लागो। हा। अन मन डायरेक्ट फूल देरोच क लागो। हा बनी। छोरी बटातानी कचको हातेती कचको गाले पर मारी। मारी। जसो मारी। मारी। जना छोरा रेन कच। हा। म तोन कलागो दिटोच कोनी छू। हा। अन तू मन दिटी कोनी छी कलागो। हा। तू मन मारी का? का? म तोन फूल दिनो, हा। तू मन मारी का? का? तू फूल का दिनो कलागो? जना तू फूल का दिनो? हा। जना छोरा रेन को, म बीजेपी वाळो छू कलागो, तोन कमळ फूल दिनो छू कलागो। दिनो छू कलागो। जना छोरी रेन को वेंडो, हा। तोन म दिटी कोनी, तोन मारी का केदू काई कलागो। हब। तू बीजेपी छी कन मन कमळ दिनो कलागो। हा, म काँग्रेसेर छू करतानी तोन हातेती मारी, हातेती। मारे। तरी आपणेन समजरो कोनी, समजरो। कोनी। पछू समजन ले करता भजन छ भिया। वा, वा। समजन ले करता भजन छ। भजन छ, या देशो आबादे। भूल पडी सो बरबादे। अन भूल पडी सो बरबादे। हा। आचो भलो आपणेच कन छ। हा। आज भी भोकरे माईती। हा। ए तांडे माई एकांदी व्यापारी आयो तो। आयो तो, आयो तो। ए तांडे माई व्यापारी आयो तो, अतरा बलडाव छो। हावनी। अतरा हनु गळी गळी बलडाव छो। राम पोरेती। अन भारी कास कवा। हा। हा। चाले ना, ओवडी काही म ध्यान दा, आपण टाइम बताणू। भारी कास कवा। का? अन कोरीकारेम तूप कच। हा। अन आपणेम घी कच। घी कच। भारी कास बलडाव। हा। घी लेलो घी। खाओ बापू घी, जाय दा आंगेरे टाळीम कच। जना आपणच केदाचा। हावनी। ए बापू, हा। तार घी कुण खावच कच, आंग जाय द कच। आंग जाय द कच। घी काई किलोच नाही। 1000 ते 1100 रुपया। 1000 ते 1100 रुपया किलो घीच नाही। घीच। तरी आपण साहेबोन खावानी। खावानी। चालो, गोरगरीब छा आपण, पिसार तंगीर दाडो छो, खावानी। खावानी। दुसरो कोर आवच। आवच, आवच। दूध लेलो दूध। ए बापू, कुण खाव दूध? पाणी भेळो भाळो, ऍसिडिटी वच कच, जाय द आंगेरे टाळी। ए बापू, तार दूधेन आंग जाय द कच। जाय द कच। दूध काई लिटर छ? 60 ते 70 रुपया। 60 ते 70। 70 रुपया लिटर छ। हाव। चलो, आपण दूधेन कोनी पिदे। कोनी पिदे। आणि घीयेन कोनी खादे। कोनी खादे। अब डोकरान आपण शाळेवाळ्यान डोकरान विचारूच। हाव। दादा, हा। घी आचो छ क दूध आचो छ? तू बोल मत। हा? घी आचो छ। हा। दूधे कंती घी आयचं का घी कंती दूध आयचं? बस घी आचो छ क दूध आचो छ? घालो नानान घोळेम तू। आप दूध आचो छ काई? हा। समज गो भजन? हा। दादा केरो छ, पहिलो घी आचो छ बा। हा। आणि आब केरो छ दूध आचो छ के। बस ओन ठोकर लागी करन होटो फरगो। जो मनक्यान ठोकर लागी चाय। समज गो? हा। अक्कल कना आवच? हा, ठोकर लागेर बाद। हा। दादा, तार साम गलती छे। हा। तू केरो छ को बात बरोबर। घी भी आचो छ। पण दूधे कंती आयस नाना। दूध भी आचो छ। हा। घी भी आचो छ। दूध भी। आणि दूध भी आचो छ। हा। तरी आपण दोई चीजन खादे कोनी। आपण घी दूध कत बणरेचा? आपण, हा, वो दोई चीजन खादे कोनी। खाटो बडो जामण बणरेचा आपण। आपण। हा। एकच कोर आय दंत। हा म्हणे। बेटान 15 दनेर हांगोळी रेनी। हा। मक्कळच गंधा उकरच। हा। आणि एकच वेळा आवाज देच बेना। हा। आणि ओर लार हा। पचास एक माकी भण भण करती। भण भण करती। अंदूर गाडी देखो न, गाडी साहेब तम। उंदूर इंडिकेटर तुटे तुटाय। उंदूर बल्ब। दोम फुटो फुटाय। गुरुपेर टायर। आणि वो एकच आवाज दचो। हा। ज्यादा आवाज देनी हो। हा, हा, हा। या आळी माईन एकच जणा बलडावचो। हा। आणि कचो। काई? मासोळे! येऊ दे रे बापू, येऊ दे। सिलाबाई, 8 दिवन वेगो, मार नाके माईन पाणी रडरोच थंडीर दने मा। ओ माचळीवाळेन मारसाम वाट लागा कच मई पावे किलो लुचू। समज गो साहेब? हा म्हणे। पण घी आचोच। क दूध आचोच। क दूध आचोच। दोई आचे छनी महाराज। क माचळी आचोच। हा। एमाई आपणेन विचार करेच महाराज। हा म्हणे। आणि माचळी जाच। हा, सर्दी तर बेटे। आणि वजी काईच दी अडाई बाटी खतान खावच होती। हा, वही बात बरोबर। हा। कारण आपण गोरमाटी समाज खाय प्याळो समाज। वा, वा। ई समाज काई साधारण छेई महाराज। हा। वाघ वेतो समाज। हा। वाघ वेतो। आणि अब भी वाघ छ। छ। साळ्या कोनी, अब भी वाघ छ। छ। पण आपण कधीतरी दुसऱ्याला लागन का जो साळ्या बणरीचा, साळ्या। बणरीचा। कारण जास्त दन बचेपेक्षा थोडा दन बचा। हा, पण वाघ वेन बचेर छ महाराज। वा, वा। वाघ वेन बचेर छ ना आपणेन का जो दिल्लीरे माई झेंडा फडकायचा। गोरमाटी चीज काईच, गोरमाटी चीज। काईच। रिजोरा एका जुटीती। रिजोरा एका बोटेती। जरा सारी दे सारे गोरा मारे दे। जरा सारी दे। अरे गोरा माटी तीरा। ए, रिजोरा एका जुटीती। रिजोरा एका बोटेती। बस चमक जरा सारी दे। सारे गोरा माटी ती। बस तुझ्या रे सारी दे। सारे गोरा माटी ती रा। वा भाई वा। अन करताणी आपण तांडो बिगाड। लाटीती। दोरा एका मुठीती। पच चमक तर सारी देश ए गोरा माटीती। तुझाच रे सारी देश। ए गोरा माटीती रा। हमारे 40 पर रामधन धुप्पा जाधव, रेवाळ रामनगर तांडा, एंद्रे सामती हमेन 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। गबा कैलासवासी हमारे शांताबाई पत्नी तानाजी बंसीलाल जाधव, हऊ ताई मोडू बोडी, आशिष तानाजी पोतो, नंदिनी ताई पोती जाधव सह परिवार, सेरे सामती हमेन 201 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। रिजो रे एक जुटीती आणि रिजो रे एक मुठीती। पच चमकच री सारी देश। हा, ए गोर माटी। ए गोर माटीती। हमार आज भाई कसो का महाराज? तम इलेक्शनेम आज यूट्यूब चालरो छ, केर गरज छेई। हा, हा, हा। आज जर दिटे, हिमायतनगर सलकरेम जर दिटे साहेब। दिटे। भोकर एरिया तमार वेगळो छ। आणि हमार हिमायतनगर सलकर छ। पण आज यूट्यूब सकरतानी केर गरज छेई। एक भाई एकडी छ। हा, वेगळो। आणि एक भाई एकडी छ। पच वो जना एकडी छ। पच आपणो समाज केवढी जाय भिया? हावडी। आपणो समाज केवढी जायवाळो छ? जायवाळो। कारण आपणेन जागेर छ आज। सो मत, सो मत रे। सोयेरी आज वेळ छेनी। आणि एक दन सोईस रे। जगाडेवाळो कोई। जगाडेवाळो कोई छेई छ। कोई छेई भिया। आजू जमाना आवगो छ। आवगो। जेन जरांगे पाटील। वोर मुळांगेन एक जर ट्रक गो, बेटा वडजाव सानू। हावनी। पण आज मोदी सरकारेन हलारो छू। हलारो छ। आज जर जर करारो छ। हा, 0.25 किलो रोज सदेर। पण सारी समाजेन जर जर करारो छ। आणि आपण आज बावडी गाड छा देर, तरी आपणेती काही कोनी वेरो। का? वो एकजुटी छ। छ। आणि आपणेरे मा एकजुटी छेई छ। छेई छ। जते ताणू एक मुठी एकजुटी कोनी वा, वोते ताणू आपणो समाजेर कजोको सुधारणा वेवा छेई छ। जेरे हम एकजुटी छा र, पण हमार आपसे आपसेम झगडो वेरो, आपसे आपसेम झगडो। वेरो। धुरा बदला वेरी माता पाणी। लोकुर सांभळन किदे ताडा तोडी। ए लढो रा जरा मातेती। रिजो रे एका मुठीती। सारी देश ए गोरा माटीती। तुझाच रे सारी देश। ए गोरा माटीती। कारण होऊ सेवा ज्यादा न बोलता, आजी हमारा महाराज बोलेवाळ छ। अतराच बोलतानी आताच महाराज नानकेसे कार्यक्रम समाप्त कर दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।